का तब से रहो गूंज गाज करत नहीं एक कजरी खाता कजरी तारे खातिर तारे पर तो कजरी लिखले बानी। तो सुनाई तनी का लिखले बनी। हमके महुअर खियाद धनी फील से, हमके महुअर खियाद धनी फील से, देखी लोगवा रील से ना। हमके महुअर खियाद धनी फील से, देखी लोगवा रील से ना। अरे वाह वाह, एकदम बेटा करे जवा निकाल दी कितना निमन लिखले बानी। हमरा बेटा रो के मोहर खियाई के पड़ी। तुहू तो लिखे लू कजरी तन सुनाओ तुहू अपन। हां लिखले तो बानी लेकिन अभी पूरा नहीं के भइल, लेकिन ये बार तुम रोवे पर लिख देला बानी। सुनाओ। एगो सैंडल लिया दतनी हिल से, एगो सैंडल लिया दतनी हिल से, कहीने वकील से ना। वाह बहुत बढ़िया। लेकिन ये बताइए इतना रवा लिखा तनी चाहे और भी लोग के मैं जो हमनी के भाषा भोजपुरी है मैं कितना काम करता मेहनत करता, लेकिन जो ना करे उचित स्थान बा ऊ नहीं नु मिलल अभी। अरे बहुत लोग काम कर रहा बा, बम्बई के लोग काम करता बहुत। हाँ। एगो फिल्म बना दिल बा भोज। अच्छा। भोजपुरी होला भाषा तो हाँ, भोज हाँ। नाम के एगो फिल्म बना दिल गइल बा। हाँ। और काल्हे सिनेमा हॉल में लाग गइल बा, रिलीज हो गइल बा। हाँ। जब लोग देखी तब न पता चली कि कितना लोग जाके कितना काम करता। हमनी के सब सुतल बने तो कैसे काम चली। अच्छा बताई ना, तो हमरा नानो मालूम रही। हम जब मंदिर से जब होके आओ तनी तो जितना हमारे जाए सखी सहेली बालो सब लोग के हम फोन मिलाओ तनी आ सब लोग के कह तनी कि चलो बड़ा बढ़िया एगो सिनेमा आइल बा हमनी के भोजपुरी भाषा पर, चल के देखा लोगी। वाह बहुत बढ़िया निमन विचार बा, बहुत अच्छा विचार बा। ऐसा नहीं करे के चाहिए। और जब से देखा जितना भोजपुरी देखी भोजपुरिया लोग देखी हमार मलकिनी जे बा इतना बढ़िया काम करता रही और लोग के जगाव के करता रही। रोज सगे जाग के भोज फिल्म खाली देखे तो बुद्धि हरियर हो जाई, मालूम होई पता चली कि कितना लोग भोजपुरी पर काम कर रहा बा। आ भोजपुरी के भाषा बन गईला से कितना हमनी के फायदा हुई, हमनी के जो अगला पीढ़ी ओकरा फायदा हुई। तो भोज फिल्मिया जरूर देखी रहुआ सब हमार निहोरा बा।